नमस्कार. हांव जयश्री पै विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीतू सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत करता. श्री केसी प्रभू हांगेले प्रवासानुभवारी 12 ज्योतिर्लिंगा मळल विशयांतू तुमगेल मुखारी प्रसार करता आसाची प्रभ मामो आमगेलो हांगा आसाची. प्रभ माम तुमकां नमस्कार आणि आत्मीय नमस्कार. 12 ज्योतिर्लिंगा म्हळ्यार बहुत भयंकर एक पुण्याचे आणि पवित्र क्षेत्र म्हणून आम्ही ऐकलेले आसाची. या 12 ज्योतिर्लिंगा विशयाचे आमगेले वीक्षकांक तुम्ही विवरण दियाची प्रभ माम. 12 ज्योतिर्लिंगा विषयांतो शिवमहापुराणांत एक स्तोत्र सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जयिनिया महाकालम ओंकार ममलेश्वरम परलयां वैद्यनाथं च डाकिन्या भीमाशंकरम सेतुबंदे तु रामेश नागेश दारुकावने वारणस्या तु विश्वेशम त्रयंबकम गौतमी तटे हिमालये तु केदार घृष्णेश्वर शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नरः सप्त जन्म कृत पापम स्मरणेन विनश्यति म्हणून ह्या शिवमहापुराणाच्या स्तोत्रांतू 12 ज्योतिर्लिंग खंय असं म्हणलेले क्षेत्र परिचय दिता. आमगेल्या देशांतू महादेवाक समर्पित जाल्लेले असंख्य देवालय, शिवालय, गुहालय, ज्योतिर्लिंग क्षेत्र, आत्मलिंग क्षेत्र, उद्भवलिंग क्षेत्र, पर्वतावैरी असोच्या शिवक्षेत्र अशी हलव क्षेत्र आसाची. जाल्यार सर्व ह्या शिवक्षेत्रापैकी 12 ज्योतिर्लिंग सर्व प्रधान जावन आसाची. वय प्रभ माम ए 12 ज्योतिर्लिंगा आमगेल देशांतू खंय खंय आसाची. 12 ज्योतिर्लिंग खंय आसा म्हणून आत्ता तुका सांगेल स्तोत्रांतूची शिवमहापुराणाची स्तोत्रांतू आसा. त्याला स्तोत्र रूपार सांगेल निमित्त वीक्षकांक कळेश ना त्या खंय आसा म्हणून तुमकां सांगता. फस्टाक प्रथम जावन सौराष्ट्र सोमनाथं सोमनाथ क्षेत्र गुजरातांतो सौराष्ट्र प्रदेशांतो गीर सोमनाथ जिल्ह्यांतो अरबी समुद्राच्या तटारी प्रभास पाटणना म्हणलेले एक पुण्यक्षेत्रारी या सोमनाथ क्षेत्र या प्रथम आद्य आणि अत्यंत प्राचीन जावन आशिल्ले ज्योतिर्लिंग. प्रथम ज्योतिर्लिंग सोमनाथेश्वर. हांगाची सोमनाथा लगीची वेरावल बंदर दोन्हीचे आणि कृष्ण परमात्माना परंधामा गेल्लेले जागस भालुका क्षेत्र म्हणून थंय लगीची असे सोमनाथ क्षेत्र प्रसिद्ध आणि प्रथम प्रमुख ज्योतिर्लिंग क्षेत्र जावन आसा. द्वितीय जावन श्रीशैले मल्लिकार्जुनम. श्रीशैल म्हणतो श्रीशैलम म्हळ्यार आंध्र प्रदेशांतू कर्नूल जिल्ह्यांतू कृष्णा नदी तटारी नल्लमलई म्हणून थंय पर्वत श्रेणी आसा. त्या पर्वतारी श्रीशैल शिखरारी हागेले मल्लिकार्जुनाले स्थान आसा. तिन्नीचे महाकालेश्वर मध्य प्रदेशांत उज्जयिनी जिल्ह्यांतू उज्जयिनी नगरांतू महाकालेश्वर विराजमान जावन आसा. शिप्रा नदी तटारी थंय शिप्रा न्हंय आसा. शिप्रा नदी तटारी महाकालेश्वराले देवस्थान आसा. भारी भव्य देवस्थान आणि
महाकालेश्वर जगत प्रसिद्ध जावन आसा. देश विदेशात दाखोवन हजार कटल्यान शिवभक्त महाकालाल दर्शन करच्याक उज्जैनी यात्रा करताची. उज्जैनी तशीच उज्जैनी एक पौराणिक नगर ती विक्रमादित्याली हांगा यात्रे गेल्लेल्यांक पळोवच्याक मस्त विषय आसा. जाल्यार महाकालेश्वर तो थंयचो रायू म्हणून घेता. तागेले शक्ती म्हळ्यार तितलेच. नेक्स्ट ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग मध्य प्रदेशांतू खांडवा जिल्ह्यांतू नर्मदा नदी तीरारी विंध्या पर्वत असते. विंध्याचलाचे मांधाता द्वीपांतू स्थित आसा. मुखावेले संचे श्री वैद्यनाथ ज्योतिर्लिंग क्षेत्र महाराष्ट्राचे बीड जिल्ह्यांतू पर्ली वैद्यनाथ क्षेत्र म्हणून भारी नाव पाविल्ले आणि प्रसिद्ध शिवक्षेत्र. ह्या ज्योतिर्लिंगा निमित्तीची तो सानगांव पर्ली प्रसिद्ध जावन नाव पावला. जाल्यार ह्या वैद्यनाथ क्षेत्र आमच्या देशा भितर अनेक आसा. झारखंडांतू देवगड जिल्ह्यांतू देवगड म्हणून एका गावांतू वैद्यनाथ भारी कार्णिकेचो देव थंय बाबा वैद्यनाथ धाम म्हणून भारी प्रसिद्ध क्षेत्र ते आणि भारी कार्णिके क्षेत्र तें ज्योतिर्लिंग म्हणून मान्य जाता. म्हळ्यार ಸ್ವಲ್ಪ जन श्लोक हे धरताची पर्ली वैद्यनाथम चडा कन्या भीमाशंकरम म्हणून. तशीच थंचे स्तोत्र पठन करतना त्यांनी वैद्यनाथम चिताभूमौ म्हणून सांगताचे. म्हळ्यार त्या जाग्याक चिताभूमी म्हणून नाव आसा. जाल्यार मस्त कार्णिकेचो देवता ज्योतिर्लिंग. संचे श्री भीमाशंकर ज्योतिर्लिंग क्षेत्र महाराष्ट्राचे पुणे जिल्ह्यांत सह्याद्री पर्वतारी भीमा नदीचे उगम स्थान आसा. ताजे लागीं आसा भीमाशंकर क्षेत्र. रामेश्वर ज्योतिर्लिंग सत्ताचे रामेश्वर म्हळ्यार तमिळनाडाचे रामनाथपुरम जिल्ह्यांत आसा. श्रीरामचंद्रान ईश्वराक पूजा केलेलो जाग तो. तशान राम ईश्वर रामेश्वर म्हणून तमिळनाडांतू स्पेशली दक्षिण भारतांतू असूचे एक ज्योतिर्लिंग रामेश्वर. 8चे ज्योतिर्लिंग श्री दारुकावन नागेश्वर म्हणून गुजरातांत आसा. गुजरातांतू देवभूमी द्वारका जिल्ह्यांतू दारुकावनांतू हे ज्योतिर्लिंग आसा. आणि वैद्यनाथ असला म्हणकेची महाराष्ट्रांतूय हिंगोली जिल्ह्यांतू औंढा म्हणून एक क्षेत्र आसा. त्या औंढांतू एक नागनाथ क्षेत्र आसा. औंढा नागनाथय ज्योतिर्लिंग म्हणून मान्य जाता. सो केलो जन थंय वताचे थंय दर्शन करताचे. आम्ही म्हळ्यार हांवें पर्टिक्युलर जावन ह्या पुरा क्षेत्र दर्शन केला. औंढा नागनाथय केला, झारखंडाचे देवगडय केला आणि हे 12 ज्योतिर्लिंग क्षेत्रय हांवें दर्शन केला. आता 9वाचे काशी विश्वनाथ आमगेले भारताचे आध्यात्मिक राजधानी आणि भारी प्राचीन नगरी वाराणसी. या काशी क्षेत्रांतू पवित्र गंगा नदी तटारी काशी विश्वनाथाला क्षेत्र ज्योतिर्लिंग क्षेत्र काशीचे भो
प्राचीन भवप्रसिद्ध आणि सगळे वर्ष यात्री भोर नसतात. ह्या उत्सव चलत असतो. उत्सव चलत असतो. हो हो. ह्या उत्तर प्रदेशांत वाराणसी जिल्ह्यास ज्यांचे ज्योतिर्लिंग क्षेत्र त्र्यंबकेश्वर नाशिक या वापास महाराष्ट्रांत नाशिक जिल्ह्यांत नाशिकांत या त्र्यंबकेश्वर लिंग मात्र विशिष्ट जावन आसा. आम्ही खंय चमकलारी शिवलिंग अशे वय न्यायालयार दाखोवन अशे वयर आसता. हांगा तशें न्हय. थंय एक कुंडीक आसा. ताजे भितरी 3 सान लिंग आसा. त्र्यंबकेश्वर, ब्रह्म, विष्णू, महेश्वर. ह्या एक विशिष्ट जाल्लेले गोदावरीचे जन्म गोदावरी उगम जावचे स्थान आसा. तुगेले सह्याद्री पर्वत सह्याद्री पर्वताचे ब्रह्मगिरी पदतळार आसा क्षेत्र. हांगा 12 वर्सां एकोळा कुंभाभिषेक कुंभमेळो कुंभमेळो देवस्थाना लागीं थंय कुशावर्त कुंड आसा. त्या कुशावर्त कुंडांत शाही स्नान जाता. त्या कुंभमेळाक हांव चमकलो. इकराचे ज्योतिर्लिंग क्षेत्र केदारनाथेश्वर हिमालयांत केदारनाथ उत्तराखंड राज्यांत रुद्रप्रयाग जिल्ह्यांत ह्या केदारनाथ क्षेत्र आसा. उत्तराखंड राज्यांत आणि हिमालयांतूय आसचे एक ज्योतिर्लिंग क्षेत्र. केदारनाथ ज्योतिर्लिंग क्षेत्र वर्षांत 6 महिने मात्र तो केदारनाथाला यात्रा करीता. 6 महिने बंद हिमाचे पडत दक्कून हिम पडत दक्कून त्या क्षेत्र बद्री केदार गंगोत्री यमुनोत्री या 4 धाम बंद आसा. या केदार 4 धामांत प्रसिद्ध धाम आणि शिवालय एक भारी एक कारणिकेचे यात्रास्थळ. 12 ज्योतिर्लिंग श्री कृष्णेश्वर. कृष्णेश्वर उपास त्या महाराष्ट्रांतुची औरंगाबाद जिल्ह्यांत वेरूळ म्हणून एक सान गाव त्या गावात आसा. आणि हे कृष्णेश्वर ज्योतिर्लिंग आम्ही अजंता एल्लोरा वतना एल्लोरा दाखोवन भारी लागी आसता. काय एक 3-4 किलोमीटर भितर वाटेरी आसता. तशावन अजंता एल्लोरा वतल्यांक आमगेल वीक्षकाक एक टिप्स कसा म्हणारे थंय लागींची कृष्णेश्वर क्षेत्र आसा. थंय एक 12 ज्योतिर्लिंगांत एक क्षेत्र जावन आसा. चुक्कनातल्या कृष्णेश्वराक भेट दियाची म्हणून सांगच्याक भारी संतोष जाता म्हाका. अशी उत्तराखंडांत उत्तर प्रदेशांत आंध्र प्रदेशांत आणि तमिळनाडू ह्या 4 राज्यांत एक ज्योतिर्लिंग. मध्य प्रदेशांत आणि गुजरातांत दोनोनी महाराष्ट्रांत 4 असे 12 ज्योतिर्लिंग ह्या देशांत हरडून आसा. दक्षिणाचे तुदी रामेश्वर धरून केदारनाथ ताई आमच्या देशांत या 12 ज्योतिर्लिंग आसाची या जायत. प्रभमाम तुम्ही इतले चंद करून पुरा 12 जाग्याचे नाव सांगितले सर. हिमालय सकून करावळी प्रदेश ताई प्रति एक जाग्यारी अशी 12 ज्योतिर्लिंग वांटून आसाची. तुमका विश्व कोंकणी केंद्रातर्फेन तुम्ही हांगे येवन तुमगेलो अनुभव आमगेलो तो वांटून घेतिल्याक मस्त धन्यवाद. आणि वीक्षकांकय धन्यवाद सांगताची. हांगा आमगेलो कार्यक्रम मुक्ताय करताची. नमस्कार आणि देव सगळा बरें करो.